પ્રવાસીઓનું ફેવરેટ ડેસ્ટિનેશન બનેલા સ્ટેચ્યુ ઓફ યુનિટી ખાતે નવા વર્ષના પ્રારંભે મોટી સંખ્યામાં પ્રવાસીઓ ઉમટ્યા નવા વર્ષથી સ્ટેચ્યુ ઓફ યુનિટી ખાતે પ્રવાસીઓ માટે નવા આકર્ષણો ઉમેરાયા છે હવે ક્રૂઝ બોટનું આકર્ષણ ઉમેરાયું છે આજથી શરૂ થયેલી ક્રૂઝ બોટના પ્રથમ રાઉન્ડમાં જ બસ્સોથી વધુ પ્રવાસીઓએ મજા માણી ગોવામાં ફરતી ક્રૂઝ બોટને હાલમાં પ્રાયોગિક ધોરણે નર્મદા નદીમાં મૂકવામાં આવી છે ક્રૂઝ બોટમાંથી સરદાર પટેલની એકસો બ્યાસી મીટરની પ્રતિમા નિહાળવાનો લ્હાવો કંઈક અલગ જ છે ક્રૂઝમાંથી સરદાર पटेल प्रतिमा दर्शन करी पर्यटक अद्भुत नजारो निहाड़ी धन्यता अनुभवी रहा है यहाँ पे बहुत ज्यादा एंटरटेनमेंट है ऑन डेक एंटरटेनमेंट है और यहाँ का पानी बहुत साफ है और बहुत सुंदर इधर सिनारियो बहुत अच्छा सिनारियो है और बम्बई में थोड़ा कम है ये सब और यहाँ पे ज्यादा फैसिलिटीज है यहाँ ज्यादा एक्टिविटीज है जैसे बाइकिंग है एंड हम लोग ने स्टे ऑफ यूनिटी भी देखा और हमें इतना पसंद आया है स्टैचू ऑफ यूनिटी देख के बहुत अभिमान हुआ की हमारे देश में भी इस तरीके के मॉन्यूमेंट बन सकते हैं और अगर आप इसका साइज देखोगे तो आप अचुम्बा रह जाओगे की हिंदुस्तान में इतना बड़ा स्टेचू है और सबसे महत्व की बात यह है कि जब हमने जब हम स्टेच्यू में गए और वहां पर हमने देखे की पांच टॉलेट स्टैचू वर्ल्ड जिसमें पहले नंबर पे ये पर्टिकुलर स्टैचू ऑफ यूनिटी आता है तो काफी प्राउड महसूस हुआ कि हम लोग कहीं पर पहुंच गए